मो नानी चलला पिजुली तोड़ी नानी बचे बचे रिंकू बाबू चल पिजुली तोड़ी नंडा मुंडिया ड्राइवर गाड़ी के टिके ठिया करा ना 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 से ऊपर ऊपर जोड़ा हेट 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 बा हेट सेट दीटा नहीं नगेल हबो ना घात पे बता से डाइटा भांगी देई के बा माकड़ भांगी देई जो दे से डाइटा भांगी जायनी तळकु नई जायनी से पिजुली परछंती हमर संबित बाबू भिड़ दियो बास भांगी जाइला डाइटी तेणु कि संबित बाबू आमर डाइटा को संपूर्ण भिड़देले देखी देखो ना देखा तो मत पिजुड़ी हाँ बादल क्या देखी अच्छा गोटे फल भल अच्छे ना